आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जान राम मोहि संत समागम दीन। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, सभापति तुलसीदास की जय, अपने अपने गुरु गोविंद मात पिता की जय। नमः पार्वती पतये हर हर महादेव शंभो। सोन चिरैया भारत भुइयां, हरियर धनहा मोर छत्तीसगढ़ महतारी, अउ छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसे आपके पावन ग्राम थुहा, जहाँ राम कथा अनुरागी करुणामय स्नेहमय वात्सल्यमय ममतामय मोर माता मन, सीता सुत कृति उर्मिला मांडवी जइसे मोर बहिनी मन, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जइसे मोर भैया मन, कलकवैया सीताराम राधे श्याम बरोबर छोटे छोटे बाल गोपाल, दशरथ अउ जनक के तुल्य इहाँ के मोर बुजुर्ग सियान मन, साथ ही साथ विद्व के आसन में विराजमान नीर क्षीर विवेकी परमहंस के बरोबर आदरणीय विद्वान निर्णायक गुरुदेव जी, अवैया जवैया गवैया बजैया सब पर सुंदर प्रशंसा के पुल बंधैया, ये मानस रूपी रथ के संवाहक भगवान कन्हैया के बरोबर आदरणीय उद्घोषक गुरुदेव जी, साथ ही साथ ये ग्राम थुहा के पावन माटी, आपके श्री चरण में सिया राम मैं सब जग जानी करौं प्रणाम जोरि जुग पानी। श्री नूतन ज्योति मानस परिवार ग्राम पीपरछड़ी कंडेल जिला धमतरी के नीरा बोध अज्ञानी लइका मन डहर ले कोटि कोटि प्रणाम हे, जेला आप सहृदय स्वीकार करव। प्रेम से बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। मेरा मुझ में कुछ नहीं, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। मैं अभागा जन्म का, नख सिख भरा विकार, तुम दाता दुख भंजना, मेरो करो संभार। अंतर्यामी एक तुम, आत्मा के आधार, जो तुम छोड़ो साथ तो कौन लगाए पार। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं। पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। बन्दौ राम लखन वैदेही तुलसी के प्रिय परम स्नेही। बार बार बर माँगहूँ हरष देहु श्री रंग। पद सरोज अनपायनी भगति सदा सतसंग। आवव, दाई हो, भैया हो, हमर पास न बल, न बुद्धि, न विद्या, न पुरुषार्थ, कोई चीज नहीं है। केवल भगवत नाम संकीर्तन, राम नाम संकीर्तन गाए बर आहन। केहे घलो हे, एक घड़ी आधव घड़ी के पुनि आधव की आध, अउ तुलसी चर्चा राम के कटै कोटि अपराध। भगवान के कथा ला एक घड़ी एक नहीं, आधा घड़ी आधा के आधा, आधा के पुनि आधा। एक क्षण घलो भगवान के कथा में अगर मन लगा के, ध्यान लगा के सुन लेबे ना, तो करोड़ों जन्म के पाप कट जथे कथे। आओ संत समाज, सुंदर बेरा हे, बछर हे, मौका हे, दस्तूर हे, आपके पावन ग्राम उथुहा के अंगना म सुंदर राम कथा के बेरा हे। जम्मा दाई दीदी मन सकला हे, मोर भैया मन घलो सकला हे, कोई बात नहीं, दीदी मन के मात्रा ज्यादा हे, भैया मन के थोड़ा कम हे। अउ कहे ना, जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करे सब कोई। जेकर पर भगवान राम जी के कृपा बरसथे ना, 36 कोटि देवी देवता सबके कृपा बरस लगथे। चलो, जिनके पावन कथा प्रसंग हमला चर्चा करना हे। सुर समूह विनती करी, पहुँचे निज निज धाम। जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। बोल सियावर रामचंद्र की जय। आप समझ गए हो कथा प्रसंग ला दोहा के माध्यम से। राम जनम के कथा हे दीदी, का के? राम जनम। रोजे त आय दई राम जनम के कथा, है ना? माता मन कहाथे, छट्ठी बरही रात दिन चलत हे। पर देखो, जो आनंद सिंधु सुख राशि, सीकर तैं त्रिलोक सुपासी। जे आनंद के धाम हे दाई, ओकरे नाम राम हे। आदमी का चाहथे? आनंद तो चाहथे ना। अउ परम आनंद के प्राप्ति कोई हे तो केवल परमात्मा के चरणारविंद में हे, कोई अउ दूसर जगह नहीं हे। चलो, आनंद के खोज में, सुख के खोज में परम धाम परमात्मा राम के चरण बिंद में सुंदर श्रद्धा सुमन अर्पित करथन। भगवान ला जन्म के रूप में जन्म लेके आना हे माँ कौशल्या के गोदी में। तो आओ, एक छोटे कन वंदना लाल लंबोदर गणेश जी के, ओकर बाद राम जन्म के कथा आप सब ला विस्तार से, जहाँ तक समय 1 घंटा हे, 1 घंटा में भगवान के कथा, है ना, जन्म के कथा आप सब ला बताओ। बोल लखन श्री रामचंद्र की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। भुजंग सिंधु सलिलं सलिलं यः शोकवन्येन जनकात्मजायाः। आदाय तेनैव ददाह लंका नमामि तं प्राञ्जलिः राजनीम्। रिद्धि सिद्धि के तैं हा देवैया, अउ सबके बिगड़े काज बनैया। रख लेबे हमरो तैं लाज, गौरी के लाला हे गणराज। रिद्धि सिद्धि के तैं हा देवैया, सबके बिगड़े काज बनैया। रिद्धि सिद्धि के तैं हा देवइया, सबके बिगड़े काज बनइया। रख लेबे हमरो तैं लाज, गौरी के लाला हे गणराज, गौरी के लाला हे गणराज। जय हो। श्री राधे। पहली पूजा के अधिकारी हे तोर देवा, भादो महीना 11 दिन करथंव तोर सेवा। पहली पूजा के अधिकारी हे तोर देवा, भादो महीना 11 दिन करथंव तोर सेवा। लड्डू के भोग चढ़ावंव तोला, माथे सिंदूर सजावंव तोला। लड्डू के भोग लगावंव तोला, माथे सिंदूर सजावंव तोला। सुन लेबे मूसक सवार, गौरी के लाला हे गणराज, गौरी के लाला हे गणराज। हरि बोल। शंकर के बेटा पार्वती तोर मैया, मूसक चढ़इया सबके विपत हरइया। शंकर के बेटा पार्वती तोर मैया, मूसक चढ़इया सबके विपत हरइया। रिद्धि सिद्धि के स्वामी तैं, सुन लेना अंतर्यामी तैं। रिद्धि सिद्धि के स्वामी तैं, सुन लेना अंतर्यामी तैं। लगा देना हमरो बेड़ा पार, गौरी के लाला हे गणराज, गौरी के लाला हे गणराज। रिद्धि सिद्धि के तैं हा देवइया, सबके बिगड़े काज बनइया। रिद्धि सिद्धि के तैं हा देवइया, सबके बिगड़े काज बनइया। लगा देना हमरो बेड़ा पार, सुन लेना हमरो तैं गोहार। गौरी के लाला हे गणराज, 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 गौरी के लाला हे गणराज। बोल गजानंद स्वामी की जय। तुलसीदास रामायण नहीं करते प्रचार, कलि के कुटिल जीव को करते को निस्तार। सुर समूह विनती करि पहुँचे निज निज धाम। जगनिवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। सियावर रामचंद्र की जय। अब आओ। रामचरित मानस के प्रथम सोपान, जेला गोस्वामी तुलसीदास जी महाराज बालकांड किहिस। सज्जनों, एकर नाम हे बालकांड। प्रथम कांड हे बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। बाल कांड से ही अर्थ हो जथे, मने बालक, लइका। बाल कांड जहां भगवान राम जी के जन्म के और भगवान के विवाह और लीला के वर्णन। संत गोस्वामी पूज्यपाद जी महाराज किहिन, भैया, भगवान राम के जन्म होना हे। सामान्य अर्थ जेन दोहा प्रसंग हमला मिले हे, बालकांड दोहा क्रमांक 191, 191, 191, एक के अर्थ पहली सब जो अक्षर हे ओकर व्याख्या हो जाए। एक ब्रह्म एक द्वितीयो नास्ति, वही ब्रह्म एक हे। नौ, नौ जो हे पूर्णांक, नौ पूर्णांक। राम अर्थात पूर्ण अंक हे। आप नौ ला आप गुना करते जाओ, नौ ला गुना कर दो, नौ एक बार में पूर्ण हे, नौ दूनी 18, फिर भी समाप्त नहीं, आठ और एक नौ, नौ दूनी 18, नौ तिया 27, सात दू नौ, नौ चौक 36, तीन छे नौ, अर्थात 191 में यही निकलथे कि भगवान परात्पर ब्रह्म पूर्ण ब्रह्म हे, अर्थात एक ब्रह्म द्वितीयो नास्ति। कथा प्रसंग, सुर समूह विनती करि पहुँचे निज निज धाम। देवता मन हे ते मन हा विनती करे के बाद अपन अपन धाम अर्थात अपन अपन घर चल दिन। जग निवास प्रभु प्रगटे। जग निवास माने संसार के सबो जगह में जे निवास करथे वो परमपिता परमात्मा प्रगट होथे। अखिल लोक विश्राम, पूरा संसार ला विश्राम देने वाला वो परमात्मा हे, तौन प्रगट होथे। सार अर्थ रामचरित मानस के टीका अनुसार। चलो गहनतम चर्चा। भगवान राम के जन्म के आवश्यकता काबर पड़िस दाई? अउ राम जी के जन्म के आवश्यकता काबर पड़िस? जब जब होत धर्म के हानि, बाढ़त असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरि विविध शरीरा, हरहु नाथ भंजहु भव पीरा। जब जब दुनिया में पापाचार अत्याचार बढ़थे, तब भगवान ला जन्म ले ला आय ल पड़थे। हाँ। त राम जी के जन्म के कारण का हे? गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस, राम जन्म कर हेतु अनेका, अउ कारण पुनीत एक ते एका। राम जी के जन्म के अनेक कारण हे, अनेक कारण। ये तो संत समाज रामचरित मानस में पांच कारण बताए। किहिन भैया, कोई किहिस नारद जी महाराज बंदर के रूप दिस त श्राप दिस त भगवान राम जन्म लेके, कोई किहिस रावण ला मारे बर, कोई किहिस रावण ला मारे बर। भैया, राम के जन्म के अनेक कारण हे, केवल पांच कारण ही कारण नहीं। कोई किहिन मनु शतरूपा महाराज के कारण भगवान जन्म लेके, कोई कथे प्रताप भानु के कारण। अउ भगवान जन्म लेके आथे दाई, काकर घर में आथे? काकर घर में आथे? वास्तविक में जे दशरथ अउ जे कौशल्या हे, ओकरे घर में आथे। दशरथ, दस मने रथ मने इच्छा। जे अपन दसों प्रकार के इंद्री ला दमन कर चुके हे, ओकरे नाम दशरथ। हाँ। तीन कल्प में राम के कथा चलत हे। पूर्व जन्म में अदिति कश्यप, ओकर बाद मनु अउ शतरूपा, उही हे तौन मनु कश्यप, मनु अउ शतरूपा हे तौन दशरथ अउ कौशल्या बने। हाँ। ये तीन कल्प में राम के कथा यहाँ जो हम सुनाथन ना, वो तीन कल्प के कथा। अदिति कश्यप, मनु शतरूपा, कौशल्या अउ दशरथ। अब हम विचार करथन, राम जी जन्म लेके आही, कौशल्या अउ दशरथ के घर में ही आही, ठीक बात हे। तो अइसे का गुण हे राजा दशरथ के घर, ते ओकर घर में जन्म लेके आही? देखो, जो दशरथ अउ कौशल्या हे ना, अउ पूर्व जन्म में मनु शतरूपा हे, वरदान मांगिस, अइसे घोर तपस्या करिस, चौथेपन में मनु शतरूपा जब जंगल में गिस, अपन पूरा परिवार ला छोड़ के चौथापन में संन्यास आश्रम कथे, वो संन्यास आश्रम में जब गिस ना, राजपाट ला छोड़ के, तो अइसे घोर तपस्या करिस कि कथे खाना पीना त्याग दिस। खाना पीना त्यागे तो शरीर के मांस गल के गिर के केवल हाड़ा बचे हे, हड्डी बचे, तभो ले भगवान के तप करना नहीं छोड़िस। भगवान श्री हरि विष्णु तो चतुर्भुज रूप में प्रकट हो गे। किहिन माँ शतरूपा, मांगो का वरदान मांगथो? शतरूपा अउ मनु महाराज किहिन, प्रभु तुम समान सुत चाहूं, मोला आपके जैसे बेटा चाहिए। का किहिस? आपके जैसे बेटा चाहिए। हाँ, आज उही परमात्मा हे तौन अपन वरदान ला पूरा करे बर मनु शतरूपा ला जो वरदान दे रिहिसे, जब ए जनम में दशरथ अउ कौशल्या बनिस, तो भगवान अपन वरदान पूरा करे बर आहे। उही पावन कथा प्रसंग। तो दशरथे के घर में काबर आथे गा? ये भी बात हे। दशरथ कोन? अवधपुरी रघुकुल मनि राउ, अउ वेद विदित तेहि दशरथ नाम। अइसे दाई हो, वेद में काकरो नाम नइ लिखाय हे, हाँ, पर इशारा करथे, वेद बताथे, अवधपुरी रघुकुल मनि राउ, रघुकुल के मणि कोन? राजा दशरथ। राम ल लेके 63 राजा होय हे रघुकुल में। दिलीप, सगर, अंशुमान, अज, रघु, दशरथ, अइसे पूरा लाइन से। तो दशरथ, अवधपुरी रघुकुल मनि राव, रघुकुल के मणि कथे, मणि कतना कीमती बता, मणि। जे मणि ल पाय बर आप मन पिक्चर देखथो, टीवी देखथो, नागिन धारावाहिक देखे हो नहीं हो? देखथो? त काला देखथो? नागिन में का रथे? नाग के, दीदी मन जान डरिस, हाँ, काबर रोज रोज चलत हे भाई टीवी में। नाग के मणि च ल पाय बर दुनिया दौड़त हे। कतना कीमती मणि हे तौन? हाँ, नागिन धारावाहिक देखथे दीदी मन, बिल्कुल, हाँ। तो मणि कतना कीमती, इतना कीमती पत्थर, बहुत कीमती। ओ मणि, अच्छा, दशरथ ल कहे गे रघुकुल मनि राव। वेद विदित तेहि दशरथ नाम, आज तक वेद नइ कहे काकरो नाम ल, पर ओकर नाम ल इशारा करके बताइस, ओकर नाम दशरथ हो सकथे। मणि के गुण सुंदर हे, सुचिता हे। हाँ, अइसे चार प्रकार के गुण मणि के अंदर में रथे। किन भैया उही राजा दशरथ हो सकथे, अउ ओकरे घर में ही राम बेटा बन के आ सकथे। जेकर घोड़ा दसों दिशा में दौड़े, ओकर नाम राजा दशरथ। जेन अपन दसों इंद्री में काबू पा ले, ओकर नाम राजा दशरथ। विद्वज्जन मन कथे, भैया, एक बार भूपति मन माही, भय ग्लानि मोरे सुत नाही। राजा दशरथ के घर में घलो दुख। एक बार भूपति मन, अब एक बार शब्द रामचरित मानस में, यूं तो अनेक संत अनेक प्रकार के कथे। कोई कथे भाई 32 बार आहे, कोई कथे 36 बार एक बार शब्द आहे, कोई कथे 12 बार आहे। अउ जब भी एक बार शब्द आहे ना, सोच लो कोई ना कोई नयापन देखे ला मिले। बाबा गोस्वामी तुलसीदास जी नया चीज बताना चाहे। एक बार भरी मकर नहाए, मकर संक्रांति में सब स्नान करे बर गे रहा एक बार। एक बार त्रेता जुग माही शंभु गए कुंभज ऋषि पाही। भगवान शंकर कुंभज ऋषि के आश्रम में राम कथा सुने बर गिस, सती ला मोह हो गे एक बार शब्द में। एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार राम जी हे तौन माता सीता बर गहना हार बनात रहे फूले फूल के। जयंत ला मोह हो गे। आज फेर एक बार शब्द, राजा दशरथ के जीवन में एक बार शब्द एकर लिए कि राजा दशरथ ला अपन प्रजा के रक्षार्थ, अपन प्रजा के सेवा में अतना लीन रिहिस दाई हो कि भुला गे कि मोर घर बेटा नइ हे कहिके। का भुला गे? कि मोर घर बेटा नइ हे। याद रखना, पंच सरपंच के चुनाव आवत हे। सच्चा राजा उही हे जे प्रजा ला अपन पुत्र के समान पालन करे। जे राजा अपन पुत्र बरोबर प्रजा के पालन करे, उही सच्चा राजा हे। राजा दशरथ ये भूल गे रिहिसे कि मोर बेटा नइ हे कहिके, वो तो प्रजा के पालन में, लालन पालन में लग गे रिहिसे गा। उही राजा दशरथ, ओकर घर में भगवान बेटा बन के आवत हे। हाँ। जब दोना के खीर, सुंदर यज्ञ होइस, यज्ञ में दोना के खीर निकलिस, दोना के खीर ला तीनों माता मन ला खिलाइस। श्रृंगी ऋषि यज्ञ करिस, गुरु के पास गिस, गुरु के आशीर्वाद से वो दोना के खीर ला जब तीनों रानी मन खाइस, सुंदर गर्भवती होइस। गर्भवती होइस तो भगवान के जन्म के अवसर आइस। सो अवसर बिरंचि जब जाना, चले सकल सुर साजि विमाना। ओ समय ला, सो अवसर, ओ समय ला कोन जानिस कथे? बिरंची। बिरंची माने का होथे? ब्रह्मा। सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गणेश, तीन देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। ब्रह्मा जी, ये ब्रह्मा जी कोन हे? ये सियान हे। घर के सियान, देवता मन के सियान कोन? जइसे घर में सियान रथे ना, उसने देवता मन के सियान ब्रह्मा जी। ब्रह्मा जी जाने, सो अवसर बिरंचि जब जाना, ओ समय ला ब्रह्मा जी जान डरिस। कथे, चले सकल सुर साजि विमाना। ब्रह्मा जी कथे, देवता हो, चलो। अब सही बात, सियान के फर्ज का हे? पूरा घर ला संभाल के रखना, घर ला संभाल के रखना। हाँ, काबर? मुखिया कोन कहे? रामचरित मानस में कहे, मुखिया मुख सो चाहिए खान पान को एक, पोसहि पालहि सकल अंग तुलसी सहित विवेक। मुखिया कोन? जे विवेक लगाय, बुद्धि लगाय, सही समय में सही बुद्धि लगाथे, उही घर के मुखिया हे। अउ पूरा सबके पालन पोषण करे। ब्रह्मा जी देवता मन के मुखिया। सुर समूह, जतका भी देवता हे, कतना देवता? 36 कोटि देवता। आज हमर हिंदू सनातन धर्म ला बदनाम करे के साजिश दूसरा धर्म वाला मन करत हे, दाई हो भैया हो, याद रखना। हाँ, का कथे, इकर तो 36 करोड़ देवी देवता। अरे 36 करोड़ नहीं कहत भैया, 36 कोटि। कोटि के दो अर्थ होथे, एक कोटि मने प्रकार अउ एक कोटि मने करोड़। 36 कोटि, 36 प्रकार के देवी देवता हे, 36 प्रकार के देवी देवता। वो 36 कोटि देवी देवता के मुखिया कोन, सियान कोन? ब्रह्मा जी। अउ सियान के जब आवश्यकता काबर हे? हाँ, बिना सियान के धियान नहीं होय। बिना सियान के धियान होही का? घर नहीं चल सके बिना सियान के। सुर समूह बिनती करी पहुंचे निज निज धाम। जतका भी देवता मन ला इकट्ठा करे, कोन करे? कोन करे? ब्रह्मा जी। काबर? भगवान आने वाला हे, जन्म लेके आने वाला हे। ब्रह्मा जी सियान हे, मुखिया हे। अब भाई संसार चाहत हे, भगवान जे घर में आत हे, वहां तो खुशी के वातावरण हे। भगवान के जगह में हर कोई जाना चाहत हे, भगवान के दर में कोई जाना नहीं चाहत। हम भी चाहत हन भगवान आए, तहू मन चाहत हो भगवान आए, चाहत हो ना? तब आप भगवान ला बुलात हन। बोल लखन सिया रामचंद्र की जय। राम रसता ल तोर मैं देखत रहिथंव, कब तैं आबे हे रामा, जोहत रहिथंव। मोरे राम, मोरे राम, मोरे राम, मोरे राम, मोरे राम। राम रसता ला तोर मैं देखत रहिथंव, राम रसता ला तोर मैं देखत रहिथंव। कब तैं आबे हे रामा, रोवत रहिथंव। कब तैं आबे हे रामा, जोहत रहिथंव। राम रसता ला तोर मैं देखत रहिथंव। राम रसता ला तोर मैं देखत रहिथंव। कब तैं आबे हे रामा, जोहत रहिथंव। कब तैं आबे रामा, जोहत रहिथंव। जय हो। श्री राधा। मन के मंदिर मा तोला बिठाएंव, आँखी के पुतरी मा तोला सजाएंव। मन के मंदिर मा तोला बिठाएंव, आँखी के पुतरी मा तोला सजाएंव। तोर बोली ला रामा सुनत रहितेंव, तोर बोली ला रामा सुनत रहितेंव। कब तैं आबे हे रामा, जोहत रहिथंव, कब तैं आबे हे रामा, जोहत रहिथंव। जय हो। मन भावन हे मोहनी मूरतिया, हिरदे म बस गे तोर सुरतिया। मन मन भावन हे मोहनी मूरतिया, हिरदे म बस गे तोर सुरतिया। दरस दे दे ना रामा मोर नैन तरसे, दरस दे दे ना राघव मोर नैन तरसे। कब तैं आबे हे रामा जोहत रहि गेंव, कब तैं आबे हे रामा जोहत रहि गेंव। राम रसता ला तोर मैं देखत रहि गेंव, राम रसता ला तोर मैं जोहत रहि गेंव। कब तैं आबे हे रामा रोवत रहि गेंव, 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 कब तैं आबे हे रामा रोवत रहि गेंव। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। देवता मन के अध्यक्ष, देवता मन के सियान, काकर नाम? ब्रह्मा जी। सो अवसर बिरंची जब जाना, ब्रह्मा जी जानिस हे बात ला, अउ सियान बिगर ध्यान नहीं होय। तो सियान के कर्तव्य का हे? कि अपन घर ला, अपन परिवार ला एक अच्छा रास्ता में ले जाना। या भगवान ने ब्रह्म से दर्शन करा दे, उही सियान। हाँ, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। ब्रह्मा जी सियान, अउ सियान के कर्तव्य ही। देखो, एक ठन दृष्टांत मोला याद आ गे, सियान बिगर ध्यान नहीं होय। कइसे बतावंव? एक झन सियान रहिस एक ठन गांव में, ओ सियान ह मरती पहरो में वसीयत लिख दिस। ओ सियान ह मरती पहरो में वसीयत लिखिस कि मोर संपत्ति के आधा हिस्सा मोर बड़े बेटा ला, ओकर एक चौथाई मोर मंझला बेटा ला, अउ ओ हिस्सा के पांचवा हिस्सा मोर छोटे बेटा ला। संपत्ति के पांचवा हिस्सा मोर छोटे बेटा। अइसे वसीयत लिखिस गा। अब वसीयत लिख के डोकरा मर गे। अब गांव के पंच सरपंच मन, डोकरा मरिस त बुलाइस घर वाला मन। अब बुलाइस त बंटवारा करना हे, त बंटवारा करे बर का संपत्ति हे डोकरा करा? कहीं नहीं। 19 ठन गाय रहय। का रहय? 19 ठन गाय। 19 गाय, 10 अउ 9, 19 गाय, 19 ठन गाय रहय। अब ओला बांटना हे, त बड़े बेटा ला आधा हिस्सा, मंझला बेटा ला एक चौथाई अउ छोटे बेटा ला पांचवा हिस्सा। अब अब्बड़ दिमाग लगाय गा गांव पंच सरपंच मन, बंटाबे नहीं करे। तब इसने तुहा गांव बरोबर ओ गांव, जे गांव में बंटवारा होत रहय नहीं, त उहां के पंच सरपंच मन थक गे। एक हफ्ता, दू हफ्ता, एक महीना हो गे, बंटवारा होबे नहीं करे। तब एक झन महिला पंच आ रहय गा, इसने तुंहरे मन सही। ओ महिला पंच कथे, एक झन हमर गांव जुन्ना सरपंच ल बुलाते नहीं गा, सबले पहिली जे सरपंच रिहिस एकदम सियनहा, ओ सियान सरपंच ल। तब ओ जुन्ना सबले सियनहा सरपंच, ओ सियान सरपंच ल बुलाइस गा, जादा बला के लाबे, उही जानथे जादा नियम कानून ल। तब ओला बलाइस, अइसे अइसे बात हे गा, डोकरा वसीयत लिख के चल दे हे, 19 ठन गाय हे, बांटना हे, ये तो समझ नहीं आत हे। अरे भाई, 19 ठन मान लो बड़े बेटा ला आधा देबे, तब 19 ठन में आधा कइसे होही? 9.5, 9.5 थोड़ी कर देबे, गाय ल काटबे थोड़ी भाई बीच ले से। बेटा मन ला कथे, "भैया हो, गाय मन ला बेच देतेन का, बेचे के बाद एला बांट देतेन का?" "नहीं, नहीं, पैसा नहीं चाहिए भाई, यही हमर जमा पूंजी, हमर बाप दे, काबर बांट, हे करबो, बेचबो, एला हमला जइसने दे उसने बंटवारा करना हे।" त ओ सियान सरपंच, इस गांव का सबसे जुन्ना सरपंच, अब आके निर्णय करिस, तो निर्णय का करिस ओहा? ओकर संग में ओकर नौकर आ रहय, त कथे, "अरे नौकर, जा भैया, हमर कोठा में जा, हमर कोठा ले एक ठन गाय अउ लाबे," कहिस। अब पहिली के ठन गाय रहिस हे? के ठन? 19। अब कतना होगे? एक ठन अइस त? ले अब बांटो अब। बड़े बेटा ला आधा दे दे, 20 ठन गाय ला बंटवारा करिस गा, 10 ठन बड़े बेटा ला, आधा हिस्सा माने 10। अब बांच गे 10 ठन, तो कहे रिहिस हे सियनहा, एक चौथाई मंझला बेटा ला, तब 20 के चार हिस्सा करो, 20 ला चार हिस्सा करना हे, तब 5 चौके 20, माने पांच ठन ला मंझला बेटा ला, कतना होगे? 15। अब 30, ओकर पांचवा हिस्सा छोटे बेटा ला, माने 20 के पांचवा हिस्सा, 20 ला पांच भाग करहू त कतना भागित होही? 4 पंचे 20, माने चार ठन। अब हिसाबो, बड़े बेटा ला 10 ठो, मंझला बेटा ला अउ छोटे बेटा ला, छोटे बेटा ला त के ठन गाय रहिस हे? 20 ठन। ओ सियान कथे, बेटा, अइसे कर, मोर एक ठन गाय बाँच गे रे, जा मोर कोठा में वापस बांध दे। एक बार ताली बजा दे। एक कोठा में वापस बांध दे। मतलब सियान ही हे, जे वाकई में घर के, परिवार के, गांव के, देश के, समाज के, सबके भलाई के लिए मतलब हमेशा तत्पर रहे, उही सियान। ब्रह्मा जी देवता मन के सियान हे। वो अवसर जब मिलिस ना, भगवान आने वाला है, प्रकट होने वाला है, कहाँ? माँ कौशल्या के गर्भ में, अयोध्या नगरी में। सुर समूह विनती करी सब देवता मन ला कि बरसई सुमन सुमंत निसा जी। सब देवता मन इकट्ठा होके कोई गीत गावत हे, कोई नाचत हे, गावत हे, हैं, अनेक प्रकार के सेवा लावत हे, अब भगवान ला मनावत हे। सियान के धर्म ही हे भैया कि सियान हमेशा दुख सुख में साथ दे। सुर समूह विनती करी पहुंचे निज निज धाम। जतका भी देवता हे विनती करिस, प्रभु आ, धरती हे तुम गरवा गे रावण के पाप से, अत्याचार से, जल्दी आके भार ला हर परमात्मा। और सही बात, रावण कोन? चलत दसानन दोलत अवनी। जेकर चले से, रावण के चले से धरती कांपे। इतना गरू हो गे धरती कि भगवान ला बहुत जल्दी आए के जरूरत रहिस हे। सब देवता मन विनती कर, सुर समूह विनती करी पहुंचे निज निज धाम। देवता मन अपन घर में पहुंचिन दाई हो, किहिन का, जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम, सियावर रामचंद्र की जय। जग निवास प्रभु प्रगटे, संसार में निवास करने वाला वो परमात्मा प्रकट होइस कथे दाई। भगवान संसार में निवास करने वाला कथे, का भगवान संसार से जुड़े हुए का? अरे, परमात्मा तो संसार से परे हे, माया से परे हे, जीव से परे हे, वो तो परम तत्व हे परमात्मा। पर कहाथे जग निवास, माने संसार के हर चीज में निवास हे। हरि व्यापक सर्वत्र समाना और प्रेम ते प्रगट होई मैं जाना। भगवान हर जगह हे, संसार के हर जगह। किसे पता? तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। भगवान तो सब में हे वो। हरि व्यापक सर्वत्र समाना। तो भगवान मिलही कब? प्रेम करबे त भगवान मिलही दाई। जग निवास प्रभु प्रगटे, भगवान प्रगट होइस कथे। और अखिल लोक विश्राम, सच बात, भगवान ही संसार ला विश्राम देने वाला है। हाँ, जेकर नाम ही राम हे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज बहुत सुंदर बात कथे, सो सुख धाम राम अस नामा, अखिल लोक दायक विश्रामा। ओकर नाम में ही, राम के नाम में ही विश्राम छिपे हे। जीव जेकर नाम लेके विश्राम पाथे। सच बात। देखो, राम के नाम के कितना महत्व हे। एक बार राम कबे त भगवान के नाम, और दू बार राम राम कबे त, राम राम कबे त अभिवादन, राम राम माने नमस्ते। और चार खेप राम राम कबे त राम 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 राम, संवेदना, माने दुख प्रकट कर, हो, का होगे बहिनी, राम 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 राम, माने दुख संवेदना। राम शब्द उहीच हे, पर वो भाव के हिसाब से परिणित होथे, समय के हिसाब से परिवर्तित होथे। राम संसार ला विश्राम देने वाला हे, भगवान प्रगट होगे कथे। कोई कथे भैया, भगवान प्रगट होहे के जनम लेहे के अवतार लेहे जी? भगवान प्रगट होहे के जनम लेहे के अवतार लेहे? जे रामायण के बारे में र नहीं जाने, रामचरितमानस के र नहीं जाने, वो आदमी मन कटाक्ष करथे, भगवान प्रगट होहे कि जनम लेहे के अवतार लेहे। भाई, भगवान प्रगट घलो होहे, जनम घलो लेहे, अवतार घलो लेहे, पर कइसे? आवे भजन करे बात। बोल लखन सिया रामचंद्र की जय। जय। प्रभु तोरे भगती, हिरदे मा समाए ना हो, मन गुनगुनाए ना, रामा तन झूम जाए ना। पीला बत्ती के संकेत हो गए, जहां तक ये आखिरी भजन हे, चौपाई के निष्कर्ष आप ला बता देत हूं। भगवान प्रगट घलो होहे दाई, जनम घलो लेहे, अवतार घलो लेहे। जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। भगवान प्रगट होइस काकर बर? भई प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। माँ कौशल्या के लिए प्रगट होइस। ठीक, जनम काकर होइस? दशरथ के लिए। दशरथ पुत्र जनम सुनि काना, अउ मानव ब्रह्मानंद समाना। हाँ, तो अवतार काकर बर होय? अवतार घलो लेहे भई। एक संवाद नहीं हे, किस का कली अवतार? विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन्ह मनुज अवतार, अउ निज इच्छा निर्मित तनु, माया गुन गोपार। सियावर रामचंद्र की जय। जय। भगवान प्रगट होइस, जनम लिस, अवतार घलो होइस। कौशल्या के लिए तो विशेष हितकारी रहिस हे, मैं प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। आओ, कभी समय मिलही त आगे चर्चा करबो आपके गांव में। बोल लखन सिया रामचंद्र की जय। जय। प्रभु तोरे भक्ति हिरदे मा समाए ना हे, मन गुनगुनाए ना। रामा तन झूम जाए ना। जय हो। प्रभु तोरे भगती, राम तोरे भगती, प्रभु तोरे भगती, हिरदे मा समाए ना। प्रभु तोरे भगती, हिरदे मा समाए ना। हाय, मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। प्रभु तोरे भगती, राम तोरे भगती, हिरदे मा समाए ना। प्रभु तोरे भगती, हिरदे मा समाए ना। हो, मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। सबरी ल तारे, अहिल्या ल तारे, तारे केवट रघुवीर। सबरी ल तारे, अहिल्या ल तारे, तारे केवट रघुवीर। तोर सिवा कोनो समझ नहीं पाए मोर भगती के पीर। तोर सिवा कोनो समझ नहीं पाए मोर भगती के पीर। सबरी ल तारे, अहिल्या ल तारे, तारे केवट रघुवीर। सबरी ल तारे, अहिल्या ल तारे, तारे केवट रघुवीर। तोर सिवा कोनो समझ नहीं पाए मोर भगती के पीर। तोर बिना कोनो समझ नहीं पाए मोर भगती के पीर। प्रभु तोरे भगती, प्रभु तोरे भगती, हिरदे मा समाए ना। प्रभु तोरे भगती, हिरदे मा समाए ना। हाय, मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। जय हो। श्री राधे। द्वापर मा तैं कान्हा कहाए, त्रेता मा तैं राम। द्वापर मा तैं कान्हा कहाए, त्रेता मा तैं राम। कंस अउ रावण ला मार के प्रभु तैं जग मा नाम कमाए। कंस अउ रावण ला मार के प्रभु तैं जग मा नाम कमाए। द्वापर मा तैं कान्हा कहाए, त्रेता मा तैं राम। द्वापर मा तैं कान्हा कहाए, त्रेता मा तैं राम। कंस अउ रावण ला मार के प्रभु तैं जग मा नाम कमाए। कंस अउ रावण ला मार के प्रभु जग मा नाम कमाए। प्रभु तोर भगती, राम तोर भगती, हिरदे मा समाए ना। प्रभु तोर भगती, हिरदे मा समाए ना। मैं देखत हंव गा, दाई मन ताली बजात हे एकदम ना भैया, ए दइसे। संचालक महोदय कथे, खैर खात खांसी खोखी बैर प्रीत मधु पान, अउ रहिमन दावे ना देवे, जाने सकल जहान। अरे भगवान के तीर में आ तो बताथो तो कोई चीज ला उपक के बजाए करो। चलो एक बार जोरदार ताली। बोल सियावर रामचंद्र की जय। मैं देखत रहे हंव, एक झन दाई ताली बजात, अइसे बजात हे। अरे अइसे समझ में भाई, है ना? ये वाला समझ में आथे, एक आध चीज मैं समझ नहीं पाऊँ, दाईच बताही भाई। बोल लखन सिया रामचंद्र की जय। मन गुन गुनाए ना, राम तन झूम जाए ना। मन गुन गुनाए ना, प्रभु तन झूम जाए ना। प्रभु तोर भगती, राम तोर भगती, हिरदे मा समाए ना। प्रभु तोर भगती, हिरदे मा समाए ना हो। मन गुन गुनाए ना, राम तन झूम जाए ना। मन गुन गुनाए ना, राम तन झूम जाए ना। राम तन झूम जाए ना, राम तन झूम जाए ना, राम तन झूम जाए ना, प्रभु तन झूम जाए ना, राम तन झूम जाए ना। मन गुन गुनाए ना, राम तन झूम जाए ना। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।